तहरा अखिया के काजल हमर जान ले गइल। ओइ में हम कहलनी कि कुछ कइबो न कइले राजा, मन हरान हो गइल। वाह, मतलब रोल के पदेबो की परती में चहली। अच्छा पहिला बार ना होला बाटे काई सही बात हो। ना ना ऐसा बात नहीं के हमने के देखी हमने के बिजनेस भाई हम्म आ बिजनेस में ना होला कि हमने के दोनों आदमी संगे रही ले जका आ मान ले कि अगर हमने के चाही लेकिन हम ना आइले से कि उल्टा सीधा ना होला कोनो बात बोल दी का हम गौनी त केतना लोग गावल चलो ए भौजी पेन्ही ले सड़िया देवघर नगरिया लचकी कमरिया जातारू ससुरा बबला के दिन से भइल बा। ये हमने के चलते तो भइल नहीं के हम तो गा दे हनी अब ही सदा रहना दिल में। आप सबके स्वागत है हमारे चैनल पूर्वांचल भोजपुरिया में। और आज हम मौजूद बानी जो न कि आज पूर्वांचल और नहीं बल्कि पूरा यूपी बिहार में तहलका मचा वाला तरक्की के काजर हमारे जान ले गए। वो कलाकार के आज बड़ा मौका से मुलाकात हो गई बाटे। तो सबसे पहले आई वहाँ से भेंट कर जाओ और वहाँ से पूछल जाओ जो वहाँ के गाना कितना वायरल भइल बाटे और एक बाद से जो कि गाना पे भी चर्चा कर ले और वहाँ के पूरा जाने की कोशिश कर ले कि अभी देख रहे हैं कि रेस्ट कर रहे हैं। कार्यक्रम करने के बाद हराम थकान हो गया, इनका हरासमेंट हो गया है। तो विदेशी भैया किस चीज में कार्यक्रम के लिए आए थे आप? कोजिए में नहीं सो हाँ अंतिम संस्कार में जी यहाँ के भीखम यादव जी बानी हाँ तो वहाँ के अंतिम विदाई में आयल बनी सुन के हम और हमारे साथ बड़ी अंशु बाला। अच्छा अच्छा, और वो लोग के जोड़ी बड़ा मशहूर रहा, अब वो भी यही तरिया बा। हाँ अब मालिक पब्लिक के प्यार बा उ सब का तो मालिक पब्लिक चाहेला तो हमने के हमेशा समय रही से जोड़ी हमके बन रहेला। अच्छा अच्छा, तो हम जाएब कि मतलब जानल चाहे कि राव रंखिया के काजा जोन गाना काफी वायरल भइल लोकप्रिय भइनी रहुआ उसे, तो वो गाना चलला के बाद से आपके गाना और भी आइल तो मतलब काहे ना चलो? ओकरा बाद से कितना गाना आइल अब चलबो कइल। जैसे 2020 में हमार 50 गाना हिट भइल। चलो ए भौजी पेन्ही ले सड़िया देवघर नगरिया लचकी कमरिया जातारू ससुरा भूला न जइहा पियवा के बाही में झूलन जेना होला। वैसे माने कितना गाना हिट भइल लेकिन ना होला। 2020 में चैनल खुलल आ 2021 में चैनलवा हमने के लोग स्ट्राइक मार के उड़ा देलस। ओसे कोनो बात नहीं के अब जितना नसीब में होला उतना मिलेला। हमने के कितना पहलहू गाना हमके अखिया कार से पहले कितना गाना हिट भई रहे। सुबोधवा चुमा ले ले बा मोबाइल किन के दे ले बा आ एगो और गाना आई रहे हमने के बहुत बढ़िया फेमस भई रहे चढ़ के जइबू डोली में तो गोली मार दे हब। तो खेसारी भैया गौनी लेकिन वहाँ के अपन नया ब्रांड में गौनी का तारा अखिया का जब हम गौनी तो कितना लोग गावल तो काहे ना केहू के बाज गए हमारा नसीब में रहे तो हमार बाजल। माने रहुआ अपना नसीब पर लेके चले नहीं? हाँ नसीब और मेहनत। हाँ मेहनत मेहनत कइले बनी हम गौले बनी अगर हमरा खानी केहू गा दी तो चलबे करी का हमार सब बेहतर केहू गावे तो चलबे करी। सोशल मीडिया पे जोन विवाद होता तो वो तो मानता नहीं विवाद कर सकता नहीं हाईलाइट होके खातिर। ना ना महाराज हम ये सब ना करम कैसे हम देखी हम आज तो सोशल मीडिया से दूरे रही ले हम अरवत भाई हैं क्या अब ना होला प्रोग्राम में आइल बनी या एक बाइक जगह नहीं है का बुझाई के ई खराब बड़न तो हम खराब पूरे दुनिया के नजर में हम खराब ना होके चाहिए हम अपन पब्लिक के। जैसे कि मानते नहीं कि सोशल मीडिया पे आजकल तो गाना काफी वायरल होता है रिसन बहुत सारे के राहुल गाना एगो वायरल भई रहता रखिया के काजर हमारे जान लगे जे में राहुल और अंशु वाला जी के जो की जोड़ी एकदम हिट रहल तो जोड़ी आज भी हिट बाटे। बहुत लोग सुने में आयल कि इसमें प्रेम के भी प्रसंग बाटे, का सही बात हो? ना ना ऐसा बात नहीं के हमने के देखी हमने के बिजनेस भाई आ बिजनेस में ना होला कि हमने के दोनों आदमी संगे रही ले जका आ मान ले कि अगर हमने के अगर जोड़ी हिट बवे एक संगे तो एक संग कहीं के पसंद करी नहीं तो बहुत लोग कहल कि ऐसे कि इनका लोग के लव वाला चक्कर बा। अरे तो मान ली कि लोग कहता तो मान ली कि हमहू कह मान ली कि रवे कही कि ना हमरा वैसन बात नहीं है तो रवे कहीं मर्द तना झूठ बोलता रहा 50 खोल के दिमाग चाटी लो तो उसमें हाँ ठीक बा हाँ बात है। यानी उससे पहले रवा शादी कर लेला रहनी अपन? शादी के बात है नहीं है, शादी तो बाद में शादी तो पहले में ऐसी भई रहे ठीक बा तो शादी के कौन ऐसी में ऐसी नहीं है ठीक बा।
हमनी के गायकी से मतलब बा, हमनी के पब्लिक से प्यार से मतलब बा, का पब्लिक जौन प्यार देता बा का हमनी के वो से मतलब बा। शादी बियाह ई सबसे मतलब हमनी के ना राखी ले। मेन बात मान ले कि हमनी के संग गावत हमनी के ना होला कि साथी के रह बानी हमनी के, इहो साथे बड़ी का हमहू साथे बनी का, इहो हमर साथी बड़ी हमहू कर साथी बनी का। तो मान ले कि हमनी के अब आपन ना होला कि जितना बिजनेस बना होला गावतन से बजावतन से लोग और केहू कहत प्यार तो प्यारे ठीक बा, प्यार बताबे नु गावतन से का प्यार बताबे नु पब्लिक के जौन रोवा के कोई मतलब रोवा ऊपर स्वीकार करता है काहे ना महाराज। मान ली पब्लिक हमनी खातिर भगवान होला, आ पब्लिक हमनी के चोहले बावे तब ने उनके आज ई मुकाम पर मानी हमनी के आज इतना गाना हमनी के हिट भइल पब्लिक के दिन बका उ जोन चाही तो ने हिट। बहुत लोग बाजे हिट हो गेला के बाद से कहत है कि जोन कि हम तो केहू को कुछ बुझबे ना करे। अरे वैसन बात नहीं देखी आजकल सही बात बावे, आजकल ई वो गाना हिट होता नु त लागत लोग कर्जो लेके आ एगो फॉर्च्यूनर किन लेता लोग कहत कि बे हम तो हिट हैं। हमनी के कितना गाना हिट भइल का, लेकिन हमनी के उ शौक ना हवे, हमनी के पब्लिक ना होला लोग के माने हमनी के ना होला जनावे के ना चाहिए सके हमनी के हिट बन से तो हमनी के इतना प्रॉपर्टी बा धन बा ना उ सब ना, हम पब्लिक के प्यार से बानी आ पब्लिक के प्यार से हम रहे। आ देखी अगर वो हमरा के ना होला कि हमरा कलाकार समझत पब्लिक हमरा के तो हम कलाकारे बर के जीवन भर रहे, मैं जीवन भर सेवे करे में हमरा ई ना के जनावे के ना होला कि आशीर्वाद देहनी तो हम इतना बड़का ना, और वो आशीर्वाद हमेशा पाए, हमेशा पावे खातिर इंतजारो करे कि आजीवन जब भी रही आशीर्वाद दी ठीक बा। हम वो सही ना होला कि वो आशीर्वाद के हम भूखा रही और हमके देत रही हम लेत रही आशीर्वाद का। दर्शक खातिर हम चाहे कि ऐसा गाना सुना दी कि सब के सुन के अपन कमेंट में आपके बारे में कुछ कहे। तो कौन गाना सुना दी तो जौन अच्छा लगे। ये तो गाना तो कितना हिट तो है गाते कि तरह अखिया के काजल हमर जान ले गइल, कि तरह अखिया के काजल हमर जान ले गइल। मनसू वाला जी कहले बानी कि कुछ कोई वो ना कोइल ये राजा मन हैरान हो गइल। हम लोगों का नमस्कार बाटे जी, हम चाहे मतलब जे जोन गाना रहा और हिट भई रहा ओके एक बार गा के सुना देती। तहरा अखिया के काजल हमर जान ले गइल, तहरा अखिया के काजल हमर जान ले गइल, कि कुछ कोई ना कोई राजा मन हराम हो गइल। मतलब लोग के जोड़ी ये तो मतलब हमेशा खटी हिट रही कि ऐसे अब इतना दिन चलल अब आगे केकर पता बाकी बता दे के मतलब बीच में बात कही ना होला हमने में काहे के बात कही हुई मतलब अपना काम से मतलब रहले में बात कही का मतलब जी जी काम बाबा अब आगे के ना बताए मैं बरले ठीक बा अब आगे का पता जी जी। तो मतलब ये खाली गायकी होला कि और कुछ भी ना ना बस गायकी होला। मान जाए साथे का होता तो ई नहीं ना कह सकती हमर भाई हो अच्छा ना लगे। अब मान ली दोस्ती कहीं या जान भी कहीं जब साथ में आदमी बात तो दोस्ते समझी ना, लेकिन कुछ लोग के सोच अलग बाटे कहे दी अब जितना मुंह उतना बात। एगो बतिए कोनी हमहु सोच सकत नहीं रहुआ बारे में तो अब रहुआ के कुछ नहीं कर सकत। जी जी कि तू धरती पर देबू की परती में चली। अच्छा पहला बार ना होला कि ऑर्केस्ट्रा वाला गाना गौले बनी हो और वो सब जाके रील बनाई तनी ठीक बा हमने के दुनिया में गौले बनी सो तू धरती पर देबू की परती में चली मोहब्बत के कल जहाँ कहबू वही जा होली। ये गाना का अर्थ का बा सबसे पहले तो ये मुख्य बात बाटे अश्लीलता पे देखिए सबसे पहले कि आजकल के लोग कलाकार देखते हैं अश्लीलता गा के हिट होकर चाहता तो ऑलरेडी हिट बन तो फिर अश्लीलता पे रहो ये महाराज तो तू धरती पर देबू की परती पर चली मतलब एकरा मतलब भइल का तू है नीमन धरती बहे जका हां तू यही जी ना होला पानी देबू कि मन परती में चल के ओजी हलवाई हम कॉल है जहाँ कहबू ओजी होली। अच्छा का मान ली कि अगर मान ली कि हम कॉल हलावे ले बानी हम ओई नहीं का तो हम मान ली कि जी मतलब धरती पे कहते ना होला कि पानी ले आई तो कहते ना है जी ना तो ये बताओ कि मन तू धरती पर देबू कि परती पर चली ओजी हलाई का कॉल
घर के लगे और परती बाबे तो वो जो हल से होता है अश्लीलता जो चलत है आजकल देखो तुम भोजपुरी इंडस्ट्री के साफ मतलब गंदा कर दियल गइल बा। हाँ मतलब कि वो भोजपुरी गाना सुनल पसंद नहीं क्या करत अश्लीलता के चलते तो हम पे रोवा का कहल चाहत तो हम अश्लील गाना कबो गौले नहीं कि ई पहले बना अश्लील नहीं गोले हम लेकिन इहू में ना होला कि राज बा ई गौले बनी हम तो मान ली कि देखिए हम अश्लील कबो गौले ही हम माने कबो गौलो ही नहीं कि हम तरमखिया काजर हमार जान ले गइल मान ली कि वो निमन रहे देवघर नगरिया लची करिया वो निमन रहे ना करे बिया भले मर जाए बूढ़ा के लागो त डर मोहब्बत के नाम से मेहंदी का लोग अभी खून में लगा लो सब ना होला के हमार पारिवारिक गाना बाबे ई गाना इससे गोले बनी हम ना होला इसे ए बार मन जोन चलता नु हम माने पारिवारिक के जोड़ के गोले बनी तू धरती पर देबू की परती में चली ई धरती पर तू पानी देबू की परती में हलाई कालवा अपन हम अरे हमरा रवा अगर मोहब्बत बा तब न परती में हम कालवा हलाओ तनी आए तरवा जहां को है मोहब्बत जहां बावे ओही जी होली का आई अश्लीलता जोन गाओ तो उनका लोग के का कहल चाहे रहुआ का वो अपना घरे गाना बजा के सुन सकता लो अब वो लोग के बात का कहीं वो लोग के आपन मानसिकता बका अब जौन सोए तल तो गाओ तलू हमनी देखी कलाकारों को हम दोष ना देम हम और राइटर लोग जौन लिखो तलो तो राइटरों के दोष ऐसे ना देम हम राइटरों लोग उबिया के दे तलू गानवा ना होला मान ली कि राम भजन रोबा दे तनी तो केहू सुनते नहीं खे अब वो लिख के वैसे देता लोग ना होला कि एहू से ना होला कि कम से कम लोग सुने और उहे खरब के बतिया लोग सुनता राइटरों में दोस्त नहीं खे ना ब्यास में दोस्त बा सुने वाला के सुने वाला में दोस्त बोलले बा कैसे मान ले कि अगर निमर ना सुने खराब गावत नहीं हम तो मान ली खराब रहो सुने तो कल से हम खराबे गावे लगे माने आजकल के कलाकार लोग के नाम बा कि श्रोता सब सुनल बंद कर दे तो हमनी के गावल बंद कर देव जा ना ना सुनो लो मान ले कि नीमनो सुनो लो और खराबो सुनो लो ना होला अगर नीमन ज्यादा सुनी लो तो नीमन गावल जाई और खराब सुनी लो तो खराबे गावल जाई क्या कहले तो बड़े नसीबों से चुराया है मैंने किस्मत की लकीरों से तेरी मोहब्बत से सांसें मिली है सदा रहना दिल में करीब होके मिले हो तुम हमको बड़े नसीबों से चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। चलिए बहुत बहुत धन्यवाद और हमारे दर्शक के का कहल चाहे रहुआ आप सब यहाँ के चैनल के सब्सक्राइब करिए और का हमनी में गलती बा का